छठ छठ तो छठ तो आ गइल और छठ इमोशन हटे। छठ एगो इतना महान हिंदू के पर्व हटे कि एकर तुलना तक कइल नहीं जा सकत। ऐसे तो सब केहू छठ के गीत गावेला, लेकिन छठ के फीलिंग के साथ जुड़ल गीत बहुत कम लोग गावेला। और आज हम छठ के फीलिंग से जुड़ल 5 गो ऐसा गाना के बारे में बताएं जौन की सुन के दिल में सुकून आ जाला। नंबर 5 और 5 नंबर पर बाटे देवी जी के गाना केरवा के पात पर। इकरा के कहल जाला छठ के फीलिंग के साथ जुड़ल गाना। अब नंबर 4 और नंबर 4 पर जौन गाना बाटे उ गाना के नाम हो दीनानाथ और एक गाना के गईले बाड़ी शारदा सिन्हा। और छठ में ऐसा गाना सुनते ही दिल में सुकून आ जाला और इतना प्यारा गाना गावे खातिर शारदा सिन्हा जी के दिल से सैल्यूट। और अब जौन बारी बा उ बा नंबर 3 पर। और नंबर 3 पर जौन गाना बाटे उगा है सूरज देव और एक गाना के गईले बाड़ी अनुराधा पडवाल। ऐसे तो हर कोई एक गाना के गईले बा, लेकिन जौन गाना अनुराधा जी गा देले बाड़ी मतलब का कमाल के भाई। दिल दिल तो एक बार कतना दी, मतलब तनी सुनल एकर म्यूजिक तो एक बार। ओहो का कमाल के गाना बा और का कमाल के गावेली यार। ओहो मतलब मजा आया। अब जौन बारी बा उ बा नंबर 2 पे। और नंबर 2 पर जौन गाना बाटे उ बाटे कल्पना पटवारी के जौन गाना के नाम बाटे उगी है दीनानाथ। मतलब घर परिवार के आदमी के माता पिता इहे कहते कि तनी कल्पना पटवारी के गाना लगाइए तब बबुआ। बात तो सही है। अब बारी बाटे नंबर 1 और नंबर 1 पर बाड़े भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी, जिनकर एगो गाना लगभग 10 साल पुराना गाना हो और कौनो ऐसा छठ पर्व ना होके जौन की इ गाना ट्रेंडिंग में आवत ना होके। लगभग 10 साल पुराना इ गाना हटे और इ गाना के नाम हटे पेन्हले महादेव पियरिया। का कमाल के गईले माने सरस्वती पुत्र पेन्हले महादेव पियरिया माथे दौरा उठाए। मतलब कि एक गाना के जवाब नहीं के भाई। लगभग इ गाना 10 साल पुराना हटे और इ गाना छठ पर्व आवते ही ट्रेंडिंग में एकदम ट्रेंड करे लागेला। तो एगो एकदम समझा लो कि एकदम छठ फीलिंग से जुड़ल का कमाल के भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी सरस्वती पुत्र कहे जाने वाले गईले माने का कमाल के। मतलब पवन भैया के दिल से सैल्यूट बाटे। और बाकी इ वीडियो तहनी लोग के अच्छा लागल हो तो हमरा चैनल के जरूर सब्सक्राइब करी हलो। ऐसा अपडेट आवत रही वीडियो।